साथियों, नमस्ते, जय हिंद। छोटे बेटे बेटी, पोते पोतियां ने प्यार आशीर्वाद। देसी बूढ़ा, देसी चैनल, देसी बात। आज मैं आपने बताऊंगा, जायदाद के लालच में, पैसे के लालच में इंसान इतना गिर गया है, खून के रिश्त्यां के भी कत्ल कर दे। पता नहीं भाइयो, कौन सा युग आ गया, ये तो कलयुग तै भी आगे लिकड़ गया। लालच युग ला ल्यो, पैसा युग ला ल्यो, सब कुछ पैसा हो गया। रिश्ते नाते, प्यार दोस्ती, सब कुछ खत्म हो गया। यो पांचवा युग आ गया, पैसा युग। इसी एक बात देखी मैंने, एक के दो बालक, छोरी बड्डी थी, छोरा लगभग 14-15 साल बाद में होया। भगवान के करणे, नहीं तो भाई बालक ऊपर तले के भी हो जाए, वो तो परमात्मा का हाथ बात सै। तो वा छोरी उसने पढ़ा लिखा के और उसकी शादी कर दी। वो नौकरी लाग गया और मिल गया। और नौकरी का लालच में उसने छोरा का पता कोनी करया, अक भाई इसके के संस्कार हैं, के इसकी संगत सै और किस हिसाब का यो सै। खाली सरकारी नौकरी देख ली, शादी होगी, आना जाना हो गया, लेकिन वो ये जुआ अर सट्टा में इसमें बड़ रहा था और तनख्वाह ने बराबर कर देता। उसमें जब उसने अपना बाप ताईं कही, अक या जमीन मेरा नाम करवा दे, वो बोल्या, मेरा मरे पाछा आप हो जाएगी, के जरूरत सै? बोल्या ना। उस बाप ने ही पता लाग गया था कि ये जुआ सट्टा खेल अर इसने नाश कर दिया, यो जमीन ने बेचेगा। वो बाप नाट गया। लेकिन यो इसा बताओ भाई, ये छुट्या कोनी करता। फीम का है और कोई नशा का है भाई, ये जुआ सट्टा का है, ये जिसके या बीमारी लाग जाए, वो छुटदी कोनी। कर्जे तले दब गया। लोग पैसे मांगे, को धमकी दे, को गाल दे, को कुछ करे। उसने क्या होया, वो तो बाद में पता लागे है इन कर्मा का, जब वो पुलिस रिमांड में जा है, जब उसने या बात बताई, अक मन्ने मेरा बाप भी मारया था, ना कि उसका हार्ट फेल होया था। तो उसने के करया, प्लान बना लिया कि भाई बाबू ने मार के उकरे पैर ते जमीन नाम आवेगी। वो बाबू घेर में सोया करता। बैठे कहूँ भाई, आजकल भी बहुत आदमियां का अलग अलग है, एक आधा डांगर रखे, डांगर धोरे आदमी ने सोना जरूरी है, क्यों पशुआं की चोरी बहुत होवे। उस कसाई ने रात ने जाके वो बेचारा सोण लाग रहा था और उसका सारा खेती का भी काम करया करता, उसके डांगर ढोर का भी करया करता, लेकिन उस पर तो भूत सवार, जमीन नाम आ जा क्यूकरे, और तू इसने बेच। उस राक्षस ने उसका न्यू का न्यू वो कपड़ा हले रहा था, उन्हें बताया तो किया होगा, उसने या ए बताई। जब उसका पुलिस रिमांड होया, अक मन्ने अपना बाप सांस रोक कर न मारया था। और वो तड़के हम गए बीर मर्द, तो हमने या बता दी, भाई रात ने म्हारा बाबू मर गया, हार्ट फेल हो गया, किसी का कोई शक नहीं होया। उसका अंतिम संस्कार कर दिया, तेरहमी बरसोदी कर दी, उसके तो लगन थी। वो तो तेरहमी भी ना होण दी, पहले हांडण लाग गया। तहसील में एक बार सारा घूम फिर के, अर वो जायदाद अपने नाम करवा ली कि भाई मेरे बाप का ये जायदाद मेरे नाम होणी चाहिए, और हो भी है, कानून है, बेटा का हो जा। माँ पहले मर रही थी, उसने वो तकरीबन जमीन बेच दी। और ये बताओ भाई, जुआ सट्टा आले जो स्याणे बालक सैं, अक एक आदमी ने लालच ला दिया करे हैं, उन्हें जिता देंगे, फिर कई बार आगे फिर जिता देंगे। वो इस लालच में लाग्या रहेगा कि बस तू इबकै जीत जाएगा, अर इबकै तू पीसे आला हो जाएगा। जमीन भी बिक गई, फिर भी कर्जा रह गया। न्यून तै क्या होया, वो उसके सासू ससुरे, यानी कि बहू के माँ बाप, वो एक दिन बाजार में जावें थे, बाइक पे थे। अर एक कोई पता नहीं कौन साधन आला उनकै टक्कर मार गया, अर वो एक बेचारा मौके पर मर गया, अर वा जो उसका घर आली थी, वो अस्पताल में जाके मर गई। ये वो छोरा रह गया बेचारा, वो 8-9 साल का बतावें थे वह। पता लग गया, वह भी आगे, वो रिश्तेदार आगे, दाग दिया। एक घर में तो दो अर्थी एक बार उठे, जुल्म में के कसर रह, लेकिन मर्जी परमात्मा की है। वो तेरहमी तुरहमी होने के बाद में वो मामा बोल्या उसका, छोरा का, अक भाई इसने मैं ले जा हूँ, हम पालांगे इसने, पढ़ावां लिखावांगे। लेकिन उनकी तो पहले ही सलाह हो ली, मर्यां के बेरा पटदे हैं शायद बीर मर्दां की। वा भी एक नंबर की लालचण थी। अक बोल्या ना, हम आड़े रहण लाग जावांगे, अर यो रोजाना ड्यूटी पर जा, हमारा तो उड़े तो दूर पड़े है, अर आड़े तो यो शहर नजदीक पड़े है, 5 किलोमीटर पड़े है, इसका भी तेल ना जलेगा, अर उड़े तो यो बखत तै और वारी जा है, हम पाल द्यांगे इसने। और कुणबा आल्यां ने भी कह दी, किसे न्यू बेरा था ही नहीं कि भाई यो नाश करणिया है, अर इसमें यो ऐब लाग रहा है। उड़े रहण लाग गया, वो ड्यूटी पर जाण लाग गया। कर्जा के उतरे था? वो एक दो गाम आले का कर्जा रह रहा था, एक ने वो घर पर कब्जा कर लिया, एक ने घेर पर कब्जा कर लिया। वो भी दोनों को एक गाम में हिस्सा नहीं रहा, उसका क्या है, अभी प्लाट पलूट वो सब किम बेच खा गया। फिर उसने वो छोड़्या ही कोनी। अर वा उसने समझावै नहीं, क्योंकि वा भी चाट पत्ता का आदत पड़ रही थी। उसने पीसे दे दिया करता। बहुत सी इसी हो ज्या हैं जिसने भाई घर बेशक उजड़े जाओ, उसने बाजार में जाण के पीसे मिल जाओ, भाई ये नए नए कपड़े मिल जाओ, उसका आदमी चाहे बेशक नाश करे जाओ। अगर समझदार खानदानी बहू होगी तो वो उसने रोक देगी उड़ै ही, रिश्तेदारां ने बताओगी, काके ताऊआं ने बताओगी, अक यो न्यू न्यू नाश करण लाग रहा है। उसका उड़ै नाश ना होए, वो बाप ने भी नहीं मारे, लेकिन वा भी इसी सत्यानाशण थी, उसमें कोई अक्कल की बात नहीं थी। चलता रहा वो छोरा, बताऊं तो पांचवी में, छठी में हो रहा था। हालांकि दाखला तो उन्नै पब्लिक स्कूल में दिवा दिया कि बा कदे ये अड़ोसी पड़ोसी ने कहवैं, अक भाई एक यो छोरा, यो भी नहीं पढ़ाया जानता, जबकि वो कितनी जायदाद छोड़ के जा रहे हैं। उसको तो फिर वो हाल हो गया, किते क्या है पर, किते फाइनेंस आल्यां पे ले लिए, प्राइवेट आल्यां पे, किते किते ले लिए। उड़ै गाम में तो मिलने बंद होए, तो किते उड़ै ससुराड़ में ते भी ले लिए, अक बस सरकारी नौकरी है, बहानेबाजी कर दे, अक मन्नै उड़ै प्लाट लिया, मन्नै न्यू करया है। बात या कर्जा उड़ै भी कर लिया उसने, लेकिन वा आदत नहीं छोड़ी। फिर वो तो मांगेंगे कर्जा। उन निर्दयियां नै, उन जुल्मियां नै, उन राक्षसां नै, दोनों बीर मर्दां नै सलाह कर ली, अक इब तो यो मारया जा ना छोरा, जिब या जमीन अपणा नाम आ सकै, सारी जायदाद आ जाएगी जब इसने बेचांगे। उस डाण नै, जिसनै माँ का जाया कितना जान तै भी प्यारा होया करै, उसका बदला अपणी जान भी दे दिया करै। उसका सबसे बड़ा हितैषी होया करै बाहण का भाई, जिसकी बाहण भात में पाटड़ पै बाट देख्या करै, अर जिसका बेचारी का कोई हरी बीमारी में या और किसे उसमें एकलौता भाई हो है और उसका स्वर्गवास हो जाए है, बेशक कितने भांति चाले जाओ, लेकिन वो रंग नहीं बणता। वा फेर भी उसनै याद करके नै और हुक मार कै रोवै है, अगर आज मेरी माँ का जाया हुंदा तो और न्यारा रंग होता। उसने कुछ नहीं सोच्या इस बारे में। सिर्फ उसका तो यो ए मकसद हो रह्या, अक तू अपना, तन्नै पीसे मिल ज्या, तड़के बाजार में घूम्या, चाट पत्ते खाया, अपना और खर्चे करया, तन्नै तेरा आदमी रोकदा ए कोनी, दोनों एक से। वो उसतै बाद, वो उसतै बाद, वो उस बळे नाश करण लाग रही, वो उस बळे नाश करण लाग रहा। फेर उननै सलाह कर ली, अक इब यो मारया जा, क्यों उनका तो हाथ बैठ रहा था। पहले उसमें बाबू वाला कत्ल में किसे का शक ना होया, किसे नै बेरा ना पट्या, वो न्यू के न्यू रह गए थे। लेकिन उननै या सोची ए कोनी कि भाई ऊपर आला देखण लाग रहा है, पाप का घड़ा एक दिन जरूर भरया करै। उननै, वो सोवै था बेचारा, उसनै तो वो बाबू वाला काम करया, वो तकिए तै भी दाब दिया। बेचारा नै हाथ पां मारे होंगे, क्यों आदमी की जिब जान लिकड़ै है तो हाथ पां तो मारेगा, जान के इतनी आसानी तै दी जा है। और वो मार के और वो फंदा पर लटका दिया, रस्सा बांध के। तड़के एक बेरा पट्या, बोल्या बा छोरा फांसी खा गया, छोरा फांसी खा गया। बोल्या बा ओढ़ने दान नै के दुख हो रह्या था, यो फांसी के करण नै खा था? लोगां में बात चाल गई, अक बा गड़बड़ है कोई न कोई, ओड़ बालक फांसी नहीं खा। यो तो बहुत राणिया राजाणिया स्कूल में जाया करता, किसे तै लड़ना ना, झगड़ना ना और कुछ ना, ठीक बालकां में खेल्या कूद्या करता, इसमें रोल है भाई कुछ ना कुछ। तो वह उन वो गाम के आदमी आन बैठे, देख लिया, बोल्या भाई तारो दिया वो दाग। जब एक दो आदमी नै बोल्या भाई तारियो मत ना इसनै रै कोई भी, ओए फंस जाएगा जो इसनै तारेगा। बोल्या क्यों? बोल्या इसमें कोई न कोई रोल है, यो मर नहीं रहा है, मार रखा है। उसका बेरा भी पट गया था कुछ आदमियां नै। अर या छोरी तो भाई तड़के बाजार में जा घूमण, काम किमे करती ए कोनी, अर यो जुआ सट्टा खेलै है। पता लग गया होगा, क्योंकि किसे पै पीसे ले रखे होंगे या और कोई खेलणिया होगा उस गाम का, उसतै पता लग गया होगा। उननै फोन कर दिया 112 पे, पुलिस आ गई। उननै देख्या, 112 आळा नै थाणे में फोन कर दिया, उननै आकर वो तारया, अस्पताल में भेज दिया, पोस्टमार्टम होया, ल्याके दाग दे दिया। इब उनकै यो शक नहीं था अक भाई थारी असलियत का बेरा पट लिया। वो तो रोवैं अर फाफट कर रहे, अक भाई वाकई में भाई मर गया, एकलौता साळा मर गया। तीसरे दिन डॉक्टरी रिपोर्ट आई, अक भाई फांसी का फंदा तो कोनी, तो पहले मार रखा है, इसका दम घुट्या है पहले, फंदा पर तो बाद में लटकाया है। पुलिस वाले ठा ले गए उसनै। उड़ै जाके पुलिस वाले नै जो अपनी कार्रवाई करी, तो उनके धोरै तो भाई भीत भी बोल्या करै हैं। फिर उसनै सच्चाई बता दी, अक हाँ जी, मन्नै यो पहले मारया अर फेर फंदा पर लटकाया है। फेर बोल्या, तू और भी किते किमे कर रहा होगा? वो फेर लाग गया उसके, बोल्या, जी मेरा बाबू भी मन्नै न्यू मारया था, उसका काम चल गया था, किसे का शक नहीं होया था, मैं बच गया था। भाई वो 10-12, 8-7 दिन की, कई दिन की तिरामी करी, वो छोरी नै पकड़ लिया, क्योंकि वा भी साजिश में मैं थी। फिर उसका वो मुकदमा चाल्या, गवाह हो गए। वो छोरे के काका ताऊ अड़ोसी पड़ोसी, अक हाँ, यो मारया है। मुकदमे के बाद में भाई उसकी तो बताओ तो उम्र कैद की सजा हो रही है, नौकरी खत्म होगी। और उसकी 3 साल की बताओ तो बोले वा साजिश में रही है। तो मेरे लाडलियों, मैं तमने एक बात बताऊं, रिश्त्यां तै यो पैसा बड़ा नहीं होता है। पैसे के लिए रिश्त्यां का खून ना करो। और वो भी खून का रिश्ता, और माँ का जाया छोटा भाई, उसके बालकां का आने का, उस पर भी दो बालक हो रहे थे, उसका भी कत्ल कर दिया। अर एक मेरे लाडलो, मन्ने तम पहले भी समझाए हो, ये जुआ सट्टा का मैं कदे ना बड़ियो, इसमें कोई नहीं जीत्या है। जो भी इसमें गया उनका नाश होया है। अपनी मेहनत की कमाई करया करो, और किसी किस्म का नशा पता में, जुआ सट्टा में किसे में ना बड़ो, नहीं तो उस आला हाल होगा। उसकी नौकरी गई, सजा होगी। आज उसके बालक लावारिस हो रहे हैं, ना तो उसने कुछ अपने छोड़या और ना अपनी ससुराल में छोड़या। मामा मार दिया, मामे पाल दिया करें बालकां ने। नाना नानी पहले मर गए थे और वो मामा उन कसाइयां ने मार दिया, तो वो बालक लावारिस हो रहे हैं। क्या होया भाई, अड़ोसी पड़ोसी ने माना भाई, इन बालकां के कसूर है, उन्हें दे दे हैं रोटी, कदे भूखे जा हैं, रवे हैं, स्कूल में कौन पढ़ाई करवाओ था उनकी? तो कदे भी अपने बालकां के लिए और दूसरा धन का लालच के लिए कदे भी कुकर्म ना करियो, किसी के रिश्ते खून ना करियो, विश्वासघात ना करियो, नहीं तो वो है बालक जिसके लिए तम चाहो हो, वो लावारिस हो जाएंगे। इसलिए भाई ने नशे पत्या ते, जुए सट्ट्या ते, इन ते दूर रहा करो। थारा घर में खुशी रहेगी, शांति रहेगी, थारे बालक का भाई भविष्य ठीक होगा और वो पढ़ लिख कर कामयाब हो जाएंगे और उन्हें थारा धन की जरूरत है कोनी। उनकी बढ़िया रुखाल कर लो, परवरिश कर लो, संस्कार भर दो, वह अपना गुजारा करने की कमाई आप कर लेंगे। तो लाडलियो कर दियो शेयर। और भाई के कहा रहे हैं, कईयां के कमेंट आवे हैं, बोले प्रधान जी आप ना कन दइए ये, और ये यूट्यूबर कहा करे भाई, वो के हुआ करे, कर लियो। मैं तो शेयर मांगू हूँ, आपने मेरी बात पसंद आओ तो भाई लाइक करो, फॉलो फालो के हो कर लिया करो। और भाई मेरा फ्रेंड रिक्वेस्ट का वो 5000 का हुआ है, वो फ्रेंड वाला वो के है, वो भाई मेरा फुल हो रहा है। वो को भाई न्यू मानना भाई मेरी फ्रेंड रिक्वेस्ट ना वो करी थे, तो वो मेरा फुल हो रहा भाई, फॉलो कर लिया करो, उस तो मेरे में जुड़ जाओगे, सब्सक्राइब कर लिया करो, उस तो मेरे साथ जुड़ जाओगे। और मेरे विचार जिसे भी है, बोले बांगे हैं एक अनपढ़ आदमी के, वो आपने देखण सुनने में मिले जाएंगे। तो मिलांगे अगली वीडियो में, तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।